वो बहू तो चा की कही थी, इब तक ना ल्याई सै। बेरा ना क्यां कै लाग रही सै, समझ में नहीं आंदी। किमे कह ल्यो, सारी सर कै ऊपर कै जा। के बात, इसी जल्दी क्यां तै आगे खेत में तै? अरे जल्दी क्या आ गया, खेत में गया। हाँ। सारा पाणी पाणी भरया है। अच्छा। और वा ड्रेन टूट गई। ए भगवान, यो राम के करके छोड़ेगा म्हारे गेल्यां? के करूँ स्याणी, डूब गए अपने धान तो सारे। ताकड़ी ताकड़ी पाणी भरया खेतां में सारे। यो कर्जा लेके धान बोए थे, कित तै पाड़ूंगा मैं? स्याणा, चिंता ना करो। अर बूढ़े बडेरे कहा करैं ना, चिंता तै चेता हो सै। भगवान सब ठीक कर देगा। न्यू कहा करैं, चाँच दी है ना, उड़ै चुग्गा भी देगा। क्यूँ सोच करो हो? अर मैं थारी खातर चा बणवा द्यूँ हूँ, बहू नै बोल द्यूँगी। अरे जा। के चा, के जी नहीं करता खेतां के हाल देख के ना। कोई बात नहीं। एक काम करिए, चा रहण दिए, थोड़ा नींबू पाणी बणवा दिए। ठीक सै तो। गर्मी हो रही सै। अच्छा। चंपा। इस फोन में लगे रहियो, मेरी बात मत सुनियो आप। किसी बात कर रहा तू? तेरी तो सुणदा आण रहा हूँ, तेरे बिना के है मेरे पे? अरे तो कुछ कंपनी का काम आ रहा था, यो भी देखना जरूरी है। बताइयो, के काम करूँगा? इतना सारी चिट्ठी खोल के दिखाऊंगे? हाँ। हाँ, तो तू बता के काम है, के हो गया? नू तो कोनी, दो कप चाय बना ल्याऊं, आके मेरे धोरै बैठ गई। चाह तो बना दूंगी मैं, चाह नै के नाटूं हूँ। हाँ तो बोल, के प्रॉब्लम है तेरा? मैं तो नू कहूँ थी, अपने ब्याह ने 6 महीने हो गए और आपने जो जो पहले वादे करे थे, एक भी वादा पूरा ना करा। ना ए कदे शॉपिंग पे ले जाना, ना ए कदे घुमाना फिराना। पहले तो मूवी की भी कहा करते, अब तो मूवी भी ना दिखा के लाते हैं। किसी बात करे तू? तेरे बिना मेरे पे के है? तू कहेगी ना, वो करने मैं तैयार हूँ। तो मन्नै तो 6 महीने हो गए आण, आप सुनते ना मेरी बात, जद्दे बहाना मार दो हो। इब ऑफिस का काम है, इब कंपनी का यो काम है, इब बाहर जाना है, नू थोड़ी होया करे। थोड़ा सब्र रख सैनी, नू कहा करे, सब्र का फल मीठा हो है। जितना टाइम लगेगा ना, उतना ही मजा होगा। हाँ, बस यही बात कहनी आओ है। हो गए इमोशनल ड्रामे शुरू। तो छुट्टी तो हो जानी मेरी, एतवार की छुट्टी हो है, एतवार चलांगे कल। एतवार। हाँ, ना एक काम करना, माँ नै लेके चली जा। मैं ना जाऊँ मामू गेल, आप गेल जाऊंगी। देख, किस तरह की बात करना रही। सही कहने लग रही हूँ मैं, ना ले जाने तो नाटे दो। अरे एक बात बता मन्नै, अपने घर में क्या है, माँ बोल रहा है कि जाके आए, के कहा? माँ नै भी ब्याह आना था। हाँ, मैं टिप्पण बांध दिए, वार हो मन्नै। संदीप रे। हाँ माँ। तू क्यां तै उठ के आई है? ठीक हूँ माँ, तू बोलै थी जद आगी बाहर। तो जाके आराम कर ले बेटी, तेरी आसंग कोनी, मैं चाह बणवाऊँ हूँ और प्रीति तै बणवा लूँ मैं। आपे बना दूंगी माँ। तू जा। माँ, किसी बात करे तू? मैं कहण लाग रही, आराम कर ले, तेरी आसंग ए कोनी जब। के कहती माँ? बेटी, तेरा बाबू आया है, चाय बना दे। फिर बना ले तू जा, मन्नै क्यों कह है? हाथ पैर दे राखे राम नै, जाके रसोई में और बना ले जा, और मेरे खातर भी बना दिए, और मीठा कम गेर लिए। के बात में किस तरह बोलने लगी तू? तो सही बोलने लग रही हूँ, इब तो काम करके बैठी हूँ। अरे फिर वे लेक्चर शुरू हो गए इनके। बेबे, कोई ना, मैं बना दूंगी, इतनी ऊंची ना बोले, बाहर गाल में सुन जाएगा। फिर तो बना दे, बात ए खत्म। प्रीति, इसकी आसंग कोनी ना, या आपे बना दे बिना कहे। माँ, क्यों चिल्लाने लग रही है? बना लेगी, या के नाटै है? के बोलने लग रहे हो तुम? मेरे पे ना बना चाचू, बना लेगी माँ, माँ के हाड़ पाट रहा है। छोरा, क्यूकर बोलण लाग रही है? सही ए बोलण लाग रही हूँ, इस घर की बहू हूँ, नौकरानी कोनी, जो थारे आगे गांडी जाऊँ सारे दिन। ए माँ, मन्नै तो हो वार, और तम थारी सुलट लियो, मन्नै कोनी बेरा, बाकी इतना नहीं बोल्या कर। देवर। सही ए बोलण लाग रही हूँ, गलत ना बोलती किमे। सही बोल तो ये रोला ए कोनी हो। ठीक सै। और टिफिन पैक रखा, वो ले जियो। हाँ, राखी भाभी। ते कितनी मीठी बोले है। जे इतनी मीठी चाय बना दे तो क्यां नै कलेश होवै रे? फिर इसकी आसंग तो कोनी। घणी मत ना बोले माँ, बताऊं मैं तन्नै बात। ए बेबे, ना बोले, कर ले आराम। माँ, आपे बना दूं मैं। क्यों कह्या करे तू इसने? जे तन्नै न्यू बेरा है, या कोई केड़ा काम कोनी करे, फिर भी खामखा ही छेड़े तू इसने। छाती भर दी इसने तो जम्मा। काल के आवड़ी देख क्यूकर बोले है, आज तक कोनी स्यामी बोली सै या। देख, इसके कारण वो देवर भी न्यू लिकड़ गया, टिफिन ले जाना था, मसां तो पैक करया मन्नै। उसकी भी जगह हो ना, न्यू बोलै कोनी या, ओए तो कोनी कह जोगा, सिर पर धर लिया दे। ठीक सै, बना दिए बेटा, पहुंचा दिए। चंपा, चंपा, क्या है इसका? पकड़। चंपा। माँ। अरे, क्या हो गया बेटा? क्या हो गया? थारे तै हजार बार नाट रहा हूँ मैं, इसमें खून की कमी सै, फिर भी तुम काम खातर भेज दो इसने, वो बहुत ज्यादा काम बताओ हो। भाई, मैं तो नाटी थी इसने, रविंद्र। माँ, ये एकली कोनी इस घर में, और भी नाज खाओ हैं, फिर को काम करके राजी ना है, काम का हाथ लगा के राजी कोनी, इसने तो मजदूरी करना पड़े एकली ने। सीधा सीधा कह दो ना, क्या कहना चाहो हो? बात तो मेरे ऊपर ही मारण लाग रहे हो, और मैंने पहले कह दी थी यह बात कि मेरे पे काम ना बने। खड़े खड़े के देखो, डॉक्टर ने बुला ल्याओ ने। बुला लो डॉक्टर ने, इसका हाड़ कोन पाट रहा, फंडे रचन लाग रही है। पानी का गिलास ला दे ने। पानी का गिलास ला दे, लिया जाके ने। माँ, चंपा। इनका शर्म नाम की चीज ना है। मेरे पे बस चाले है और किसे बस कोन चाले थारा। चंपा ए। और मेरे गेल कम जबान लड़ाया कर तू। ठीक सै बेटा, जा कर ले काम तेरा, मना तो किमें। चंपा। चंपा। पानी गिलास लेके ले बेटा, जल्दी ले फटाफट। एक बात बता, मन्ने तेरे इतनी बार कह रखी है कि मन्ने मत बोल्या कर इतनी, फेर भी तेरी समझ ना आती की बात, मिनट मिनट में बातां पे टोंड मारी जाएगी। बेबे, मन्ने के कह दिया? तू क्यों गुस्सा खा रही है इतना? नू पूछ के ना गया, सारे दिन तेरी कैंची की ढाल जबान चाले है। के बात, तू पागल है कि मैं पागल हूँ? मन्ने बस इतना कहा था, भैंस का आगा खड़ी हो जा, दूध काढ़ लूंगी। मैं क्यों भैंस का आगा खड़ी हो जाऊं? मैं तन्ने काटड़ी समझ ली के? पागल है के? पागल है के तू? हाथ ना लगा मेरे। पूरे घर ने नू बेरा के मैं काम ना करूं, काम करेगी तू। समझ में आ गई ना बात? तू इबकाल हाथ लगा के दिखा। ले लगा दिया, ले, ले लगा दिया, ले। क्या है यो? जम्मा शर्म कोन थारे? काम तो देखिए कुकर खड़े डोलिया पे। शर्म इसके कोनी, इसके हाथ चाले खड़े, जबान जिस तरह चाले उस तरह हाथ चाले इसके। काम करेगी तो हाथ भी चालेंगे। तेरे कोन शर्म तो? इसके हाथ। मैं मारूंगी सपोर्ट खा के। जमा भी शर्म कोनी इसका। तू उसने कोनी कह माँ तू? मेरे ऊपर से चढ़ी रहेगी वैसे। तन्ने न्यू कोन दिखे? लगी गाल है या। लगी के? लग के थी माँ। बेशरम हो गई या कती। ई तो बीमार थी, और ते मिनट में हाथ पैर चलने लग गए। करे बकवास है। सौ बार कह ली नी, टका चट्टा लगा दे, लेकिन पता नहीं कड़े ध्यान रहे छोरा का। बाबू, गर्मी भी देख लिया कर, फिर डॉक्टर ठाए हांडांगे तने। भाई, क्या करूं, ना करूं तो तेरा भी सबूत पैदा हो जाए। मन्ने के कर दिया ये? तो तेरा काम में ध्यान तो कोनी, ये ईंट पड़ी है, कै बार कह ली तेरे चट्टा लगा ले इनका। मजदूर बुला लिया करो, मेरे पे काम कोनी हो। अच्छा, मजदूर दिहाड़ी दे दिया, लेकिन हम ही काम नहीं करा। तो बाबू, वो पहले जमाने जा लिए, ये मजदूर करया करें। भाई, मजदूर लगाया कर धनवान आदमी, अपना इतना ब्योंत कोनी। ठीक सै तो आजा, रोटी खा ले। अर नू बता, एक बार बन्नो ब्याह ले आया, छाती पर हाथ गेर रखी मारे उसने। इब उसने के कर दिया? तन्ने कोन दिखता घर में? एक बात बताऊं, हमने धन चाहिए था, धन अगली लेके आ रही, एक के चीज मिलेगी बाबू, चाहे तो संस्कारी बालक ले लो और चाहे धन ले लो। भाई मेरी बात सुन, धन धन कोनी, मर्द के लुगाई हो है, तू दाब सके है, दाबना चाहो तो उसने। मैं तो लुगाई सूं और तमने बनाया। हमने बनाया वैसे, ये मार डांट मारनी आओ तने। जब उसने किमे कह दिया ना, तो अपनी ईंट ते ईंट बजा देगी वा। तने बेरा कोन किसा उसका बाबू। नू बता, वा किमे काम करे करने, तू देखे रात दिन हाथ लगाओ क्या ही कहे, सारा दिन बेड पे पड़ी रहे वा। अब क्यों रंड आले काम करन रहा, लुगाई की ढाल बहस करन लग गया तू तो मेरे गेल। तेरी माँ ने जवाब उल्टे देने लग, बस। मन्ने उल्टे देने लग। कर ले। अरे भाई मेरी बात सुन, अपना काम संभाल ले। सुन रखी बाबू बस। हाँ, चाल पड़ा मुंह उठा के ना। इस घर में एक मिनट भी ना रहूं, इब इन्हें दिखा दूं कि मैं क्या चीज हूँ। ये तो मन्ने कती पागल लगा। तेरे क्या हो गया इब? तै क्यों भौंकदी आण लग रही है? भौंकूं मैं, कुत्ती हूँ कि मैं भौंकण लाग रही है? सारे की जबान नू ही चाले थारी, शर्म तो है कोनी किसे के भी इस घर में। इस घर की लुगाइयां ने आदमी का जीना हराम कर दिया। अरे एक नहीं मर लेगा ना, इतना तो मानो भी कोनी। तम ना मरो, मन्ने मारोगे तम? तम चाहोगे नू के मर जावे? गोल गोल ना घुमावे, किमे बात चलो बात बता दे। अच्छा, इब बात भी मैं बताऊं, अपनी माँ पे पूछ, इस पे पूछे, तेरे ब्याह रखी, उनके ब्याह रखी हूँ। अरे तू ब्याह तो मेरे रखी है। उनके हाथ किस तरह चाले मेरे पे? खाण ने देवे के मन्ने? क्यों? मेरे बाप ने इतना धन दे रखा, तो मैं सारा ने कुण में लगा दूंगी पे। एक मिनट कोन रोक सकता। फालतू मत बोले तू। फालतू ना बोले। अरे तू खड़े खड़े सुनी जा। तो मैं और के करूं? के करूं? के बात है, तू बात तो बता। थानेदार पाल लिया घर में। थानेदार मैं कोनी, तू है। जब मैं तेरे हाथ लगने। के बात, बेटा कौन था? तो माँ ने समझा लो तमे। के बात स्याणी, तू ये चुप हो जा। आ किस रेडियो का बटन सै कोन बंद होने का? अरे एक बात और बताऊं माँ, जै या कैस बंद नहीं हुई ना, तो इस घर में खून खराबा होगा, बता दिया। देवर, हम तो कुछ कोनी कहंदे, तमाशा बना राख्या इसने। तो भाभी। तो फिर तम इन्ने भी चुप करा सको हो? सारी सारी बात नै घुमा घुमा मेरे ऊपर गेर दो तम। भाई। या बोलण का मौका ए कोनी देंदी। भाई। कच्ची की जबान चालण लाग री, रुक जा, डाट लेगा ते। देवर, या कोनी डटदी, इसने नी। न्यू तो देख लो, छोरी ढाल खड़ी है, आड़े की बहू सै, देखियो, सिर पे पल्ला नोर ने। बस, बेरा था वो तो, घुमा के बात आखिर में आणे तो मेरे ऊपर ही है। इब इसते भी एतराज है के? पहल तो पूरे कपड़े रही हूँ मैं। संस्कार भी अगर कुछ। हो रे संस्कार, मन्ने ज्ञान मत देवे तू। चुप हो जा नी, क्यों माथा यो ज्ञान कौन देवा? तन्ने ज्ञान मैं दूंगा, मैं दूंगा ज्ञान। मैं तारूंगा तेरी खाल। पागल हो रहा है। बता दी। घणी देर होगी तन्ने। मेरे ऊपर हाथ उठाया ना, ईब करूँ मेरे बाप तै फोन, ईब दिखाऊंगी तन्ने नतीजा। अरे तू पैर तो नहीं सुन सका था, सीधा हाथ आया इसके ऊपर। भाई, लातां के भूत नै, बातां तो कोनी मान्या करते। न्यूए मानेगी या। तो जीना हराम करा क्या यार? अरे तेरी गलती सै ना, सिर पे चढ़ा लिया आंदी तूने। अरे माँ, न्यू कहा करे, एक चुप सोया ना रहा करे। माँ, ताम ही चुप हो जाओ। भाई, काम सर तो बोल्या जागा, काम भी बताणा पड़ेगा, घर में होगा तो उसने। अरे भाई, जे काम बता दे हाँ, जिद भी ना कर दे, चलो काम तो ना करो, फिर घर में सुख शांति तो रह सका है। तो फिर किम कहण भी कोनी दी तने, बीच में आ गया तू। जब 2 मिनट नहीं आया ना, तो लंबी बना दी उन्होंने। थाना तसल्ली होगी, फिर क्या कर लेगा ये? शर्म नाम की चीज इनका अच्छा है कोनी, इसे इनके माँ बाप सै। तो फिर या बात तो मैं माँ ने समझाने लग रहा हूँ, बाबू मन्ने समझा लिया, माँ मन्ने समझा ली। माँ, न्यू कहा करे, नाश हो जाया करे। भाई के करूं, तेरी भाभी ने गाल में घेर राखी थी, बता कित बर्दाश्त करूं मैं? अरे तन्ने न्यू बेरा इस बात का, तेरी भाभी का दिन चढ़ रहे हैं। हालत तो देख इसकी। ठीक सै भाई, इब सुलट लियो, क्या होगा? बस तू खराबा कर दे, हम देख लें क्या होगा, क्या ना होगा। तू कोनी डाट सके थी इसने मेरे आने तै पहले? इतना रोला कर रखा, सारे पड़ोसी मेरे पूछण लागे, थारे घरां के हो रहा है? रोला तो अगली कर रही है, देवर का के खोट है इसमें? थोड़ी बहुत तो कहवेगा अगला। इसका कसूर कोनी था भाई। माँ, सबने बेरा कसूर किसका है, फिर करां के इब? ना, एक बात बता, जब घेर में गई थी दूध काढण ने, जब किमे काम ए नहीं करे थी, तो गई के करण थी इसका गल्ला गल्ला या? चलो ठीक सै, कम तै कम गई तो थी, इस बात की क्या जरूरत थी राड़ बनानी आप ही ने? सारे फूल गंदे हो गए, इनको टिक्का ही लगाना पड़ेगा। छोटी छोटी हो, हाँ, चल जाए। बाबू। प्रीति, के बात है? हैं? बस रो तू तो। के बात है? अर न्यू एकली किस तरह? हैं? के बात सै? बाबू, हाँ। मैं उस घर में भी 1 मिनट भी कोन रहूं। पागल है तै, न्यू करया करे के? के बात सै? चल बात बता मन्ने, किम बात सै? मैं सही कहण लाग रही हूँ बाबू। ना बेटी। मेरे पे कोन रहा जाए उस घर में। मेरी बात सुन, जो किम बात सै ना, वो बात बताइए और चल घर में चलांगे। बाबू, कौन सा घर है? उस घर में इंसान ना रहते, जानवर रवे हैं। किसी बात करे बेटी, उड़े चलांगे घर में, बात करांगे उनते, कोई न्यूए थोड़ी सै। बात करण के लायक कोनी बाबू वो। एक बात बताऊं, उनका मन्ने उरे घेटी ते ही भर रखा है, सब किमे दे रखा है। न्यू किस तरह मेरी बेटी ने किमे कह देंगे? उनकी खाल नहीं खांच लूंगा मैं। बाबू, जे तम किमे कह दो और तो क्या नहीं दिन देखने पड़े, सारे के सारे हाथ ठावे हैं। जणू के नौकरानी समझ ली मैं उनने। चिंता ना करे, तू सिल्लू की छोरी सै, और चाल मैं बताऊंगा उनने। मैं कोन जाऊं बाबू। ए, मैं तेरे सेती चलण लग रहा रे। क्यों जाऊं मैं? जब मेरी कोई इस घर में इज्जत ही कोनी तो क्या करूंगी इस घर में जाके? इज्जत दाऊ होगी, तू मेरे सेती चल, किस तरह कोनी हो इज्जत, चल, मैं देखूं। बाबू, तू धक्का करण लाग रहा, मेरी बात भी सुन ले। बेटी, तू मेरी बात मान, चल, मैं आप देख लूंगा उनको, चल कर। ये तो मैं चलना रे, मैं करूंगा बात उनते। कर दिया बे घर का नाश इब। बाबू, मन्ने के कर दिया? सारे गाम ने बेरा पट गया, के कर दिया तन्ने? तो बहू गई रूस के ने। इसमें भी मेरी गलती है। ना, गलती मेरी है भाई, थारी कोनी। डट जाओगे बाबू, ताम भी क्यों घुलण लाग रहे हो फिर? बता, लुगाई के मार दी सी, भीत के मार दी, इसने मारने की जरूरत थी भाई उसके? तो कही थी, मैं समझाया भी था। अरे ना यार, रांड मानी। बाबू, माँ की के गलती है? माँ के भी मारे उसने, उसने शर्म कोनी आई। गलती बेरा पट जाएगा, तोप आओगी। देख लूंगा उस तोप ने भी। Our new सदा दब के रवांगे ना, तो जात लिकड़ जाएगी। बाबू सै अपना, पागल सै। क्यों? तू भाई कै दिन दबांगे यार? तो बाबू के सामने क्यों बोल रहा फिर तू? 1 साल हो गए। संदीप, घर में पैर बेटा समझाया करें, मारना कोई समाधान कोनी होता। तो बाबू घणी समझाई थी, कोन मानी वा। समझा लिए रे, ये देख लियो क्या हुआ। देखी जाएगी। बाबू, देखी जाएगी टाइम पर। मेरे चाचा ने कह के आया कि नहीं? कह के तो आया था, आऊंगी तो भाई। छोटे छोटे काम होंदे कोनी, मेरे गेल पड़ जाओ। मैं तो भाई थमने कदी लुगाई बना दिया, मेरी कोन चालती घर में किम्मे भी। अरे भाई, मैं बताऊं असली बात, वो न्यू कहवे हम रोला में कोनी होता रहे। तम पहले उसके मार पीट के काढी है, बेरा कोन के इल्जाम लगा देगी वा, इस कारण कोनी आओ कोई। कौन आओ फिर? तम उसके बाबू रोज का तमाशा कर रखा था उसने तो। मुझसे तो बात करी थी, मैं चाचा रामधन की बताऊं हूँ। ठीक सै, किमे होगा ना, वो हो जाए। वो तो आण लाग रहे सैं। इब आवैं वो चौधरी, तू दिए जवाब उसने। हाँ, दे दूंगी फिर, कसूर तो कोनी म्हारा। मौसा राम राम। राम राम जी, राम राम। ठीक सै मौसा। राम राम। माफी मांग ले पैरां पड़ के नै, के बूत होई खड़ी सै। बाबू, के बोलण लाग रहा है तू? कह के तो किमे ल्याया था और उरै आंदे मिनट में बदल गया तू। चौधरी, गोली मरवा दे, ल्याया नी के बंदूक बंदूक? चौधरणी, मैं इसा कोनी, तेरी समधणी मरी है, लेकिन मन्ने संस्कार तो बढ़िया दिए थे, लेकिन करूं के, या कुलछणी पैदा होगी मेरे घर में, मन्ने ये संस्कार कोनी दिए थे तेरे ताईं, समझ गई? तेरे भाई भाण सैं, वह भी तो सैं, हैं? शर्म आवै सै तन्ने किमे? आए, तेरी माँ बराबर सै या, मन्ने तेरे ते ये संस्कार दिए थे के? अरे मेरी बात सुन ले, जै आज तै पाछे नू घर तै छोड़ के लिकड़ गई ना, मेरे घर में तेरे लिए कोई जगह नहीं है। के बोलण लाग रहे बाबू? मैं ठीक बोलूं हूँ। बाबू, गलती होगी मेरे में। तेरा पहला और आखिरी घर यो सै, इस घर में तै अर्थी लिकड़ेगी, या बता दूं। ना बाबू, आगे तै कोई भी इसा काम ना करूं मैं। तो ना करे ना तो पैरां में पड़ के माफी मांग इसके। ना, मन्ने माफ कर दे, आगे तै कदे भी इसा काम ना करूं जिससे कि तमने दुखी होणा पड़े। मन्ने माफ कर दे माँ। कदे तू तेरे बाबू के डर ते बोलती हो, सोच लिए। ना माँ, मन्ने मेरी गलती का एहसास हो गया। बाबू, माफ कर दो मन्ने। लागी बहू कै अक्कल, कर दे माफी। अच्छा धणे, मन्ने ही माफ कर दियो। क्या करना है, किसे के तो कपूत जाम जा और किसे के कपूत आ जा। तो नू सोच लियो, मेरे तो जामगी और थारे ही आ गई। मौसा, थाम क्यों माफी मांगण लाग रहे हो? माफी तो जी बड्यां ने मांगणी पड़े है, छोटे चौधरी साहब, नू बताओ, कदे हमने आप शिकायत करी इस बात की? आपने तो कोनी करी, लेकिन मन्ने तो बेरा है ना। बाबू, लाग गई मेरे अक्कल। कोई बात ना बेटी, सही रहेगी तो हमने भी अच्छी लगेगी, नू बता तू। हाँ बाबू, सही कहण लाग रहे हो तुम। बस मेरे समझण में किमे फर्क हो रहा था। एक बात बता दूं बेटी, आज के बाद में अगर जै इसी कोई गलती कर दी ना, तो मेरे घर में तेरे लिए कोई जगह नहीं। ना बाबू, समझ गई मैं। जिस तरह तुम कहोगे उस तरह ही करूंगी मैं। तो ठीक सै, आज तै मेरे तै पहले ये तेरे माँ बाप सैं, और इनकी सेवा कर, ठीक सै? ठीक सै बाबू। चौधरी, मैं चालूं। ना, चाय पानी, एक काम करियो, रोटी खा के जाइए जी। नू के ना। छोरी के घर का तो पानी भी कोनी पीवा, चाय तो बहुत दूर की बात। बना दे। ठीक सै माँ, मैं बनाऊं चाय। ना बेटी। बाबू, चाय पी के चल जाइयो। इनकी खातर बना चाय, इनकी सेवा कर। ठीक सै जी राम। बैठ जा 2 मिनट। मौसा। ना जी बस। देख, हम भी गलती मानां हां कि इसने हाथ ठा दिया था इसके ऊपर, वो आखिरी गलती मान ली हमारी। छोरी का बाप का इतना ही होगा, ज्यादा नहीं। और चौधरी साहब, अब कोई शिकायत नहीं आओगी। ठीक सै जी, राम राम। ठीक सै जी, राम राम। ठीक सै माँ, चाय बना के ल्याऊं मैं। बना ले बेटा। जा। देवर, इब तो राजी होगा, आगी घर ने, और सुधर के आई है। और तू भी माफ कर दिए, ठीक सै ना? कदे तू भी आकड़ में रह जावे बीबी। ना भाई। हाँ। और वो आली बेटा, धोणा था वो, ठीक सै ना? लड़िए ना भीतर जाके, कदे सिंग फंसा ले। जा बेटा, बैठ जा रविंदर।